तो संगवारी हो, स्कूल से अभी घर आ गए हंव। महू आ गए हंव एदे। हाँ, एहू आ गए हे। अब अभी जाबो संगवारी हो बाल कटवाए ला, बड़े बड़े हो गए हे बाल ह, देख सकते हैं दे, एकदम बड़का बड़का। हाँ, नहीं कटवा बा। अब अभी बर जाबो दुनों झन, अउ चलथन फिर, बने रहा ब्लॉग में। तो संगवारी हो, दुकान से निकल चुके हन, अउ पासे में हवय भैया, मतलब भाई के दुकान हवय, तो चलथन दुकान। एदे संगवारी हो, रेंगत जावत हन, देख सकथा बबलू ला। अउ मजा आथे, रेंगत रेंगत जात हन, देख सकथा गोड़ ला। एदे पहुंच चुके हन भैया के सैलून, नया खुले हावय, देख सकथा आकाश सैलून। कहाँ बंटी के अपना चैनल हो। एदे तो अभी आ चुके हन भैया के दुकान म, मतलब सैलून म। अउ सब बढ़िया संगवारी हो, देख सकथा भैया के सैलून ला, है ना? तो कब खुलिस भैया तोर दुकान ह? बुधवार के ओपनिंग होइस साहब। हाँ, तो संगवारी हो, मस्त आहे एखर दुकान म, अउ देख सकथा एकदम स्टाइलिश सैलून हवय, नहीं गा? अउ कहाँ के आस, का नाम हे तेनो तो बता दे गा। कुसमुंडी के यार मैं। हाँ, अब नाम? तेंदुआ के पास। अच्छा, अच्छा, हाँ। मोर नाम दीपेश कुमार सिवाच हे। हाँ, संगवारी हो देख सकथा, है ना? अउ चला कटवाए ल भिड़थन, हमू मन ज़्यादा नहीं गोठियान, वैसे ज़्यादा कहाँ गोठियाथन। संगवारी हो, अपन हॉट सीट में बैठ चुके हन, तो ले न पहिना न गा जल्दी से कपड़ा ला। अउ संगवारी हो, अभी नहाए नहीं हन, घर जाके नहाबो। अउ तहूँ कटवाबे करे, चल बा। तोर चुंदी कट्टे हवय अभी। तेरे संगवारी हो, पहिन चुके हन कपड़ा ला, है ना? तो इसे कतना हवय गा रेट कटिंग के? सस्ता हे दोस्त। तब हो। दे दे ना यार, गरीब समझ। दादा, हम तो नहीं दन दादा कोई ला गरीब समझ के। हाँ। ए रे संगवारी हो, ज़्यादा जबड़ नहीं होय हमर चुंदी ह, देख सकथा। दूरिहा ले देखथस त रंग रंग गोठियाथस वो, तीर मया के तैं लजाथस। नहीं नहीं कहिके तैं बहाना। संगवारी हो, मैं अभी गोरिया दिखत हंव, आईना बस में देख सकत हव सामने। मोंगरा कस गाल, उज्जर होंठ, गुलाबी बढ़िया फंडा फंडा गाल रे। सॉलिड जवानी 16। नहीं ना, तैं वो सोचे तैं वाला वो बस बना सकत हव। ये ना। मैं रांझा, तैं मोर हीर रे, तैं आजा मोर तीर। किस्मत मा पाय तोला, किस्मत मा पाय तोला, तैं बन गे तकदीर रे, मैं रांझा, तैं मोर हीर। तो बंटी भाई, कुछ बोलना थोड़े चाहत हस? मैं कुछ नहीं बोलना चाहूँ। अंते तंते रोका दे। अब सीधा प्रसारण करवाहूँ चंदा रे, अब देखबे मैं दुनिया ला देखाहूँ चंदा वो। हाँ? के तोर मोर मिलन ह दोबारा होगे रे अनु, तोर मोर मिलन ह दोबारा होगे। जींस मारे फुल पैंट, खींचे हे टूरी सेंट, छुअत में करेंट, सट ले मारे रे। जींस मारे फुल पैंट, खींचे हे टूरी सेंट, छुअत ना करेंट। डीजे कपूर। संगवारी हो, हमर बाल ह कटा चुके हवय अधमरा वाला, अउ अभी अउ कटाते हवय, है ना? अउ बढ़िया मजा आत हवय कटवात कटवात, अउ गोठियात गोठियात, नहीं गा? हाँ। सपना रहिस संग मा रे चंदा, जिंदगी अपन बिताए के। अब का होगे तोला निर्मोही। कहे ये तितली ए, कोनो कहे फुरफुंदी ए, कोनो कहे ये मिर्गिनी ए, कोनो कहे पंछी ए, कोनो कहे ये तितली ए, कोनो कहे फुरफुंदी ए, कोनो कहे ये मिर्गिनी ए, कोनो कहे मनमोहनी ए। जोगनी कस आँखी मिचकाए, भाले बान गिराथे रे, मया के गंगा 1 hour later. तो संगवारी हो, कइसना दिखत मोर बाल हा, कमेंट में बताहा। अउ अभी बर नहा खा सब कर चुके हव, अउ एक ठा कपड़ा भी रख चुके हव, काहे कि अभी शूटिंग में जात हव, मतलब कॉमेडी वीडियो हवय। एक झन भाई फोन लगा रहिस, तो जात हन, अउ तुमन ला मिलात हन अउ दिखात हन, तो बने रहिहा ब्लॉग में। तो संगवारी हो, केटीएम में सवार होके निकलत हन एदे, मतलब जावत हन, अउ एदे मजा आथे बस चलात चलात। संगवारी हो, मोर बाल ला देख के आदमी मन अकबका गे हवय, काहे के पारा ल नहकत हव, पूरा सब झन देखत हे मुँहे मुँह ला, अउ बस मजा आथे साइकिल चलाए में। तो संगवारी हो, एदे आ चुके हवन हमन एदे शूटिंग लोकेशन में, अउ हमर एदे अभी शूटिंग चालू होने वाला है, है ना? तो कुछ बोलना चाहत हच देखइया मन का? भाई, आप मन ला नमस्कार है मोर। हौ। अउ हमर बंटी भाई के चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा भाई। हाँ, तो भुलाहा मत संगवारी हो, जेन जेन नइ करे तेन तेन कर देहा। अउ बने रहिहा ब्लॉग में, अउ देखाबो तुमन ला एक एक नंबर के आदमी मन का, है ना? तो संगवारी हो, एती बर हमन आए हन अभी हमर गांव के गब्दी डहर, देख सकथा। अउ ए डहर हमन करबो शूटिंग, कॉमेडी वाला करत हन तेन वाला के। अउ देख सकथा, सब एदे एक्टर, डायरेक्टर सब हावे ला। देखा? दिखा दे, हाय, हाँ। हेलो। चल, तोर से रोल आगे, चल। संगवारी, मोर रोल आगे, तो एदे मोर बलाया। आथे, मिलथन 10 मिनट बाद। बाद में। त भैया, कुछ बोलना चाहत हस? नहीं, बस ये दे बंटी भाई के चैनल ला सब्सक्राइब जितना ज्यादा हो सके सब्सक्राइब करो। वीडियो पसंद आए कि मत पता आए, लेकिन लाइक करना जरूरी है। कर देहा। अउ नवा वीडियो देखे बर बेल आइकन के बटन दबाए बर झन भुलाहा, अउ शेयर जरूर करिहा। तो संगवारी हो, जय जोहार संगी हो। हाँ, अच्छा, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं, अभी कहाँ, अभी तो बाँचे संगवारी हो, बाँचे रहिहा, मतलब रहे रहिहा हमर ब्लॉग में, देखत रहिहा, बने रहिहा, सब करत रहिहा, लाइक करत रहिहा, ठीक। संगवारी हो, हमर स्क्रिप्ट देख सकथा। अउ एलंग हमन फिर लेने वाले हन सीन का। संगवारी हो, देख सकथा हमर केटीएम ला अउ हेलमेट अउ एती बर पूरा हमर गाड़ी। तो पानी पियास लगे हे, त पानी पी आए हंव मैं हा। तो पानी पी लेथन, आत हंव, आत हंव। तो संगवारी हो, दे पानी भी लाए हन, देख सकथा दे व्यवस्था के साथ में। ये देख बांझ गिर गे रही। तो संगवारी हो, आप मन ला देखे ल मिलही मस्त हवे कॉमेडी वीडियो। अउ बस पानी पी लेथंव अभी। मैं रांझा, तैं मोर हीर रे, तैं आजा मोर तीर। किस्मत मा पाए तोला, किस्मत मा पाए तोला, तैं बन गे तकदीर रे, मैं रांझा, तैं मोर हीर। तो संगवारी हो, देख सकत हव, एती बर पूरा रापा आपा भूरा भाई मन के चलत हे शूटिंग। महू हवय शूटिंग म, अउ हमन डायरेक्टर साहब, अउ एदे सब लगे हन लाइन म। अउ ए दे, अरे, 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 एकर तो सीन जबरदस्त हे संगवारी हो, रोड वाला करे हन। अरे, अरे, मेन हीरो, देख सकत हव आप मन खुद, मेन हीरो एमा के। मन कुरैशी के ले कम नहीं है भाई, देख ले रहा। हाँ, तो संगवारी हो, तुम ला देखे ल मिलही जल्द से जल्द। चैनल सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे, सब कर दे, नहीं भाई? हाँ, हो। हाँ, हाँ। संगवारी हो, हमर शॉट ह ओलंग हवय, त अभी मैं नीचे उतरत हूँ, देख सकत हव दे। ए दे, पहुँच चुके हन। तो संगवारी हो, ओलंग के हमर शॉट कंप्लीट हो चुके हवय। अउ अब ए डहर लगे हन, ए डहर का करना हे ते का, ए दे भाई मन सोचत हवय, है ना? ते लंग अभी चलत हे इंखर गोठ बात। कैमरामैन कैसना लगत हे? अति सुकून। संगवारी, बेचारा सुबह में थक गे वीडियो बनात बनात। हंसथस गा इतना। या। हीरो, ये। संगवारी हो, देख सकथो, दे आवत हे भैया हा। एंट्री ली गजब वाला। अउ ये देख सकथो, पूरा भीड़ ल एकदम सेल्फी ले बर उतियाइल हो चुके हवे। अरे देख, बीड़ी मांगत हस का? अरे कुरकुरे ल बचा री बे। Shot complete. मैं कुरकुरे पानी धरे हूँ का? संगवारी हो, देख सकथो भाई ला, कुरकुरे पानी धरा दिया हवे सब झन दे भाई। भक्ता ना होगे तो। डायरेक्टर साहब अन्याय करत हे एकर ऊपर, करत हे नहीं? तो संगवारी हो, एलन के शूट कंप्लीट हो चुके हवय, अब जाबो घर, है ना? हाँ। तो नहीं, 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 बचे, एक शूट और बचे। बचे है ना? हाँ, तो घर डहर के शूट बचे हवय। अउ चलत फिर कहाँ है वो पेपर, कहाँ है? चल संगवारी हो। भाई, तो पानी पीना है भाई, कुरकुरे खाए हो, चुप्पुर लगत है मोला। चुप्पुर बाद में लगत, पानी हमें जब पीओ दे। नहीं संगवारी हो, संगवारी हो देख सकत हे दे मोर मोबाइल के अभी बैटरी ह लो हवय। कहाँ? कहाँ जात भाई? तो ओती बर हमर सामान मन हे संगवारी हो, देख सकत हो साइकिल मन ह, अउ मोर मोबाइल के पूरा अभी चार्जिंग लो हो चुके हवय। तो अभी भाई के मोबाइल में बनात हन ना, कैमरा देख सकत हो कितना सुंदर आत हवय। 15 minutes later. भाई ला 8000 में ले रहे हैं सन 2015 में। अंग्रेज जमाना के। अब एकर सोनी कंपनी के है। लगभग अभी बार 22 साल से। अच्छा, हाँ। तो 15, 5, 20, 7 साल हो गए ला। वेल डन, तालियां होनी चाहिए, तालियां बजा। 7 साल हो गए। ताली को बुला पड़ता है। अब बर बिहाव होई, बिहाव शादी ये सब में मोला बुलाए करिहा। कैमरा 2015 के बताए हूँ। हाँ, 2015 क्वालिटी वाले HD। तो संगवारी हो, फिर मिलबो नया ब्लॉग में। सोनी कंपनी के भाई। तो जान है। तो संगवारी हो, फिर मिलबो नया ब्लॉग में। तब तक के लिए टाटा, बाय बाय, सी you. और लाइक, सब्सक्राइब, शेयर सब कर देहा। तो ठीक है, कैसना लगिस ब्लॉग का कमेंट में बताहा। जींस मारे फुल पैंट, खींचे हे टूरी सेंट, छुअत में करेंट, सट ले मारे रे। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।